असलामकुम दोस्तो उमेद खां सभु ठीकु हूंदा मिस्टर बी एच पी में हाणे जीअं त ग्रेजुएशन कैटेगरी फाइव टू फिफ्टीन स्केल जी हिकिड़ो फेज़ जेको आहे उहो पूरो थी वियो हाणे ॿियो फेज़ इंटरमीडिएट जो इंटरमीडिएट कैटेगिरी जो शुरू थींदो ठीकु आहे हिन में मां तव्हांखे जो इंट्रोडक्शन ॾियां थो उन में ॿुधायां थो कहिड़ियूं कहिड़ियूं इम्पोर्टेंट शयूं गोथरो कंदव उनजे थ्रू ठीकु आहे ऐं हिन खां अॻु में बेसिक जेको आहे ॿियो बि ॿुधाए विया उहो असांजे चैनल ते पियो अथव उहो बि इंट्रोडक्शन मेटेक इंटरमीडिएट कैटेगरी जे बारे में आहे उहो बि तव्हां ॾिसिजो कोतिरो करे छॾिजो ठीकु आहे अॼु थोरो मैथामैटिक्स जे बारे में मां तव्हांखे ॿुधाईंदुमि त हिन में कहिड़ियूं कहिड़ियूं शयूं तव्हां ॾिसी ॾिसो पेपर खे ॾिसी करे मां तव्हां इहे कुझु शयूं ठाहियूं आहिनि हाणे ग्रेजुएशन वारी जेका लेवल हुई उहा थोरी लेवल माना मथे हुई ग्रेजुएशन वारी अगरि ॾिठी वञे उहा लेवल मथे ग्रेजुएशन मां ई माज़े आहे त मथे हूंदी हाणे जेका इंटरमीडिएट जेकी कैटेगरी हूंदी नी उहा थोरी घटि हूंदी पर माना ईअं बि न समुझो त सफ़ा घटि हूंदी आई बी आर आइन पंहिंजो मयारो पंहिंजो रखंदा इन करे तव्हां तयारी अहिड़ी कयो ग्रेजुएशन वारी जीअं तव्हांखे इंटर वारी जेका टेस्ट अचे मेथामैटिक्स जो जेको पोर्शन अचे उन में तव्हां फिफ्टीन प्लस करे सघो ठीकु आहे इन में असां जेका पेपर बि जेके सॉल्व कराया ग्रेजुएशन वारा उहे सॼा असां अपलोड कया आहिनि ऐं उहा मां लिंक डिस्क्रिप्शन में हणी थो छॾियां उहे उहे सिर्फ़ु तव्हां ॾिसी छॾियो अगरि उहो ॾिसी छॾींदव पोइ तव्हांखे ख़बर पइजी वेंदी अंदाज़ो हिकिड़ो थी वेंदो तव्हांखे कहिड़ा कहिड़ा प्रॉब्लम ॾियनि था कुझु ईअं आहिनि त बाबा जीअं हाणे मां ॾिठो आहे त बाबा हिकिड़ो एक्स जो वैल्यू ॾेई छॾींदा आहिनि बाबा चवंदा आहिनि मुंहिंजो एक्स जो वैल्यू ॿुधायो फॉर एक्ज़ाम्पल बाबा हीअं ॾेई छॾींदा त थ्री पावर एक्स इज़ इक्वल टू थ्री सही आहे हाणे हिते ॿुधायो बाबा ए एक्स जो वैल्यू ॿुधायो फॉर एक्ज़ाम्पल हिकिड़ो एक्स जो वैल्यू असां ठाहियोसीं ठीकु आहे इहो ॾिसंदा हाणे इन में पुछंदा आहिनि एक्स जो वैल्यू छा आहे हाणे बसि अगरि अहिड़ा प्रॉब्लम हुजनि त बाबा तव्हांखे लिविडेंट में समुझायूं अगरि उहे ॾिसंदा समुझ में अची वेंदो वधीक हिते ई ॿुधायांव थो बाबा हिते बेस सेम सेम आहे सही आहे बेस सेम हूंदो आहे त पोइ असां डायरेक्ट हिते जेको हिन जे मथां पावर हूंदो आहे पावर पावर उहो पाण में बराबरि कंदा माना हाणे हिते हिकु समधो वेंदो आहे सही आहे हिकु समधो वेंदो आहे त हिकु जे बराबरि आहे एक्स जो वैल्यू हिकु थी वियो माना अहिड़े कैटेगरी जा प्रॉब्लम एक्स जो वैल्यू थी वियो माना ॾींदा ई ॾींदा आहिनि उनखां पोइ जेको तव्हांखे ॾिसणो आहे हिकिड़ो त इहो ॾिसी छॾियो एक्स जो वैल्यू कीअं मालूम कबो आहे कंहिं पावर में ॾेई छॾींदा कंहिं महिल हेठि उहो सॼो तव्हांखे सम्झाईंदासीं हिकिड़ो ब्रीफ इंटरव्यू जेको तव्हां माना दिमाग़ में खाको ठाहियो त बाबा ईंदो छा ठीकु आहे ॿियो वरी जेको हूंदो आहे बाबा अंडर रूट में वैल्यू ॾेई छॾींदा आहिनि बाबा अंडर रूट में फॉर एक्ज़ाम्पल हिक सौ एकवीह आहे ठीकु आहे हाणे ऑप्शन ॾींदा तव्हांखे इहे यारहं जे बराबरि आहे हीअ ॿारहं जे बराबरि आहे इहे सी तेरहं जे आहे ही डी नन आहे सही आहे हाणे कहिड़ो बराबरि आहे हाणे जॾहिं बि अहिड़ा प्रॉब्लम हुजनि पोइ छा कयो हाणे मां तव्हांखे अॻ में बि सम्झायो आ त हिन में छा आहे त हाणे जॾहिं बि असां हिन खां ॿाहिरि हूंदो आहे त पोइ असां इन जा जुज़ा कढंदाऊं या वरी मां सोलो तरीक़े सां ईअं सम्झंदो त अहिड़ा छा ॿ नंबर मल्टीप्लाए कयूं जो हिक सौ एकवीह अचे छो त पेअर अगरि पेअर ठाहींदा हुआसीं पेर खां पोइ ॿाहिरि निकिरंदासीं हाणे हिन जो मतिलबु ईअं थी उहो हिनखे असां हीअं बि लिखी सघूं था हिकु सौ एकवीह पान वन बाय टू सही आहे हा? हाणे अहिड़ा ॿ नम्बर कहिड़ा पाण त में ज़र्ब कयूं जो हिक सौ एकवीह थे हाणे जॾहिं यारहं खे यारहं सां नी हिकु हिकु हे ठीकु आहे हिकु ॿ हिकु सौ एकी एक एक ठीकु आहे हाणे हिकु एक सौ एकी एक के साईं यारहं दरबिया यारहं इहे जंहिं महिल पेर थी वेंदो आहे पेर खां ॿाहिरि कढींदा आहियूं त यारहं जे बराबरि थींदो ॿ माना ॿ जो पेअर हूंदो आहे इहो छो आहे ॾिसो हिन जो मतिलबु ईअं आहे त सौ आहे ठीकु आहे अंडर रूट में हाणे जुदा कढियासीं जुदा माना यारहं पावर यारहं सही भी यार पावर यार अंडर रूट ठीक है हाँ मतलब ये अगर बार कदों तो एक ही पावर में जी एनी जरब जाए पावर पान में जोर दिन एक बरिया वन बाय टू ए कटजा जवाब आयो ठीक है मतलब अड़ा टाइप जो प्रॉब्लम ये हल सॉल्व कराया न प्लेट में आी छो ताली तक सिर्फ ब्रीफ इंट्रो तो देंा कड़ा प्रॉब्लम तो इन सही है हिन महिल मां इहे ॾींदा ॿिया जेके कहिड़ा आहिनि बाबा हिन खे रहूं इहे ॿ टे तव्हां ॾिसो ॾिसो सही आहे ॿियो वरी छा ॾींदा आहिनि बाबा डिग्नामेट्री में ॾियनि था डिग्नामेट्री में बाबा फॉर एक्ज़ाम्पल कीअं साइन स्क्वायर डिटा प्लस कास स्क्वायर डिटा सही आहे पुछंदा आहिनि वैल्यू छा आहे सही आहे हिकु आहे ॿ टे आहे चारि आहे सही आहे कीअं आहे हाणे हे जेको ॾिठो वञे त बेसिक आइडेंटिटी इहा वन जे बराबरि थींदी आहे हीअ साइंस इक्वायर प्लस कास स्क्वाडेटा वन जे बराबरि थींदो आहे माना इन खे गोर थो करे छॾियो इहो डेगनामिट्री में हिकिड़ो ॿ ॾेई छॾनि था उनखां जेको एग्ज़ाम जो फेवरेट आहे असांखे रेशे जा रेशे जा प्रॉब्लम ॾींदा आहिनि पुछंदा आहिनि बाबा हिकिड़ो माण्हू ॾह ॾींहंनि में कमु करे थो उहो साॻियो ई कमु पंजनि ॾींहंनि में घणा माण्हू कंदा या रेशो जारी थींदा या परसेंटेज पुछंदा परसेंटेज बाबा हिकिड़े माण्हू पंजहतरि मार्कियूं खयूं आहिनि सौ मां त हाणे हिनजी ॿुधायो परसेंटेज घणी आहे अहिड़ा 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 प्रॉब्लम इहे ईंदा आहिनि सही आहे इहे सोल्व कराया आहिनि है मां इहे तव्हां ॾिसी छॾिजो वधीक तव्हांखे मां इहे कराईंदुमि ठीकु आहे रेशो थी वियो परसेंटेज एए थी वेई इहे थी वियो टिक्नामेटरी थी वई लोग लोग बि ॾियनि था लोग वारा प्रॉब्लम ॾियनि था बाबा ॾह छाजे बराबरि आहे लोक ॾह हिकु जे बराबरि हूंदो आहे सही आहे इन खे माना थोरो लेवल घटि माना थोरो इहो ॾिसी छॾिजो बरहाल ठीकु आहे इहो ईअं ॾेई छॾींदा आहिनि बाक़ी जेके आहे बाक़ी मैथामैटिक्स जेका आहे साईं उहा तव्हांखे ख़बर आहे सॼी प्रैक्टिस तव्हांजी प्रैक्टिस जेतिरी कंदव प्रैक्टिस जेका आहे परफेक्ट कंदी आहे माण्हू खे जेतिरी प्रैक्टिस भली हूंदी तव्हांजी उहा मैथामैटिक्स खे तव्हां ओतिरो पंहिंजे उन कमांड में हूंदी तव्हांजे पोइ उहो तव्हांजो प्रॉब्लम हुन तव्हां जल्दी में सोल्व कजो हाणे घणा स्टूडेंट भॼंदा आहिनि त बाबा मैथामैट सॉल्व न थींदी प्रॉब्लम माना हीअ वीहनि मिंटनि में कीअं कंदासीं टाइम हीअं टाइम थी वेंदो आहे उहा सॼी शइ थी वेंदी आहे जॾहिं तव्हांखे टिप्स ऐं हिंट्स मिलंदियूं या तव्हां हुन ते फ़ोकस कंदव त उहे हिकिड़े मिंट में हिकिड़ो प्रोब्लम आराम सां थी सघे थो उहो टाइम वरी तव्हां ॿियनि जेके उन सवालनि खां बचाए सघो था जीअं जी के पोर्शन उन उनखे टाइम जी जे पोर्शन खे बाबा करण में छा लॻंदो तव्हांखे हीअं ईंदो आहे स्टेटमेंट आहे उन अचे थी नथी अचे उहो तव्हांखे अचे थी या नथी अचे हाणे में हूंदो आहे तव्हांखे ईंदी आहे उन में वरी तव्हांखे सोल्व करणो पवंदो आहे सोल्व करण खां पोइ पो थोरो घणो टाइम लॻी वेंदो आहे पोइ जी के आर जेको टाइम आहे उहो वरी तव्हां हेॾे थोरो बचाईंदव त वरी उहो थी वेंदो आहे मैनेज थी वेंदो आहे ठीकु आहे इहो हिन में इहा आहे न इहे शयूं तव्हां ॾिसी छॾियो बेसिक बाक़ी तव्हांखे लेक्चर पिया ॾींदासीं ठीकु आहे अगरि वीडियो पसंदि थी अचे त पोइ शेयर कयो दोस्तनि सां ऐं सब्सक्राइब कयो इहे चैनल अथव असांजो मिस्टर बी एच बी यूट्यूब ते मेहरबानी